ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज दूसर दिन मंत्रालय म कलेक्टर, एसपी अउ डीएफओ कॉन्फ्रेंस म निर्देश दिन कि सड़क म अव्यवस्था फैलाए, चाकूबाजी अउ हत्या जइसन जघन्य अपराध म जीरो टॉलरेंस के नीति अपनाए जाए। बीजापुर जिला के भोपालपट्टनम थाना क्षेत्र म माओवादी मन डहार ले लगाए गे प्रेशर आईईडी म विस्फोट होए ले एक झन जवान घायल होगे हे। अउ प्रदेश म दक्षिण पश्चिम मानसून के विदाई उत्तरी छत्तीसगढ़ तक होगे हवय। अवइया 3-4 दिन म मध्य छत्तीसगढ़ म घलो मानसून के विदाई हो जही। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज दूसर दिन मंत्रालय म कलेक्टर, एसपी अउ डीएफओ कॉन्फ्रेंस म सबो जिला के कानून व्यवस्था के समीक्षा करिन। ये दौरान मुख्यमंत्री ह पुलिस अधीक्षक मन ला कानून व्यवस्था, नशा के अवैध कारोबार अउ सड़क सुरक्षा के ध्यान राखे बर कड़ा निर्देश दीन। श्री साय ह पुलिस अधीक्षक मन ला राज्य म मादक पदार्थ के व्यापार ऊपर लगाम लगाए के अउ एमा दर्ज मामला म समय के अंदर कार्रवाई करे बर किहिन। ओमन ह नशा रोके बर जन जागरूकता अभियान चलाए के संगेच युवा मन ला जागरूक करे बर जोर दीन। मुख्यमंत्री ह राज्य के सीमा ले लगे क्षेत्र मन म घलो निगरानी बढ़ाए के निर्देश दीन, जेकर ले दूसर राज्य ले होवइया अवैध काम ऊपर रोक लगाए जा सके। उहें, मुख्यमंत्री ह सड़क दुर्घटना के बाढ़त मामला ऊपर रोक लगाए बर अधिकारी मन ला सुरक्षा नियम के कड़ाई ले पालन होना निश्चित कराए बर किहिन। ओमन ह सबो जिला म दुर्घटना वाले ब्लैक स्पॉट ला पहिचान के उहां जल्दी ले जल्दी सुधार करे बर किहिन। एखर अलावा मुख्यमंत्री ह कॉन्फ्रेंस के दौरान वन मंडल अधिकारी मन ले बात करत वनों से आजीविका के तहत तेंदूपत्ता संग्राहक मन ला संग्रहण राशि के भुगतान 7 ले 15 दिन के भीतर करे जाए बर निर्देश दिन। श्री साय ह लघु वनोपज के स्टार्टअप ला बढ़ावा दे बर अउ हर्बल उत्पाद ला बाजार देवाए बर प्रयास करे बर जोर दिन। मुख्यमंत्री ह निर्देश दिन कि सड़क म अव्यवस्था फैलाए, चाकूबाजी अउ हत्या जइसन जघन्य अपराध म जीरो टॉलरेंस के नीति अपनाए जाए। गौ तस्करी अउ धर्मांतरण जइसन संवेदनशील मामला ऊपर निगरानी राखे जाए अउ दोषी मन के खिलाफ कठोर कार्रवाई करे जाए। जउन जिला मन म अपराध नियंत्रण म सुधार करे गे हे, उंखर अनुभव ला दूसर जिला मन म घलो मॉडल के रूप म लागू करे जाए। मुख्यमंत्री ह किहिन कि नशा अपराध के जड़ हे अउ एला खत्म करना ही कानून व्यवस्था के पहिली शर्त हे। श्री साय ह एनकॉर्ड के तहत राज्यव्यापी अभियान चलाए के, सीमावर्ती जिला मन म तस्करी ऊपर रोक लगाए के अउ एनडीपीएस एक्ट म समय सीमा म कार्रवाई करे के निर्देश दिन। संगे संग ओमन किहिन कि युवा मन ला नशा के दुष्परिणाम समझाए बर जन जागरूकता अभियान चलाए जाए। बइठका के दौरान मुख्यमंत्री ह अधिकारी मन ला जादा कीमत म बिकने वाला बांस के प्रजाति के उपज ला बढ़ावा दे के निर्देश दिन। ओमन ह किहिन कि बांस अउ ओखर ले बने सामान ह विशेष पिछड़ा जनजाति के कमई के मुख्य साधन हे, जेला देखत बांस वन आधारित आजीविका ला बढ़ावा दे जाए। मुख्यमंत्री ह प्रदेश के 28 ठन बांस प्रसंस्करण केंद्र मन ला सक्रिय करे के, बांस शिल्पकार मन ला बाजार ले संपर्क स्थापित करे म मदद करे के अउ जनजाति परिवार मन ला बांस के सामान बनाए के प्रशिक्षण दे जाए के निर्देश दीन। केंद्रीय रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह घोषणा करे हें कि कर्मचारी चयन आयोग डहार ले रेलवे सुरक्षा बल, आरपीएफ, म वार्षिक रूप ले भर्ती करे जाही। ओमन ह आरपीएफ ला आधुनिक प्रौद्योगिकी ले जोड़े बर कतकोन काम के शुरुआत करिन। रेलवे सुरक्षा बल के 41वां स्थापना दिवस के मौका म गुजरात के वलसाड म श्री वैष्णव ह किहिन कि आरपीएफ कर्मी मन ला जल्दीच वीएचएफ सेट देवाए जाही अउ एखर संचालन क्षमता ला मजबूत बनाए बर ओमन ला डिजिटल अउ ड्रोन प्रशिक्षण घलो दे जाही। उहें, केंद्रीय मंत्री ह यहू जानकारी दिन कि अवइया देवारी अउ छठ पूजा के बखत 12,000 विशेष रेलगाड़ी चलाए जाही। केंद्र सरकार ह कर्मचारी मन के सामाजिक सुरक्षा कवरेज ला बढ़ाए बर कर्मचारी नामांकन अभियान शुरू करे हे। ये अभियान के उद्देश्य नियोक्ता मन ला खुद ले होके पात्र कर्मचारी मन के घोषणा अउ नामांकन बर प्रोत्साहित करना हे। श्रम अउ रोजगार मंत्रालय ह केहे हे कि योजना ए बछर 1 नवंबर ले अवइया बछर 30 अप्रैल तक लागू रही। मंत्रालय ह केहे हे कि नियोक्ता मन ह ओ सबो कर्मचारी मन के नामांकन कर सकत हे, जउन मन ह 1 जुलाई 2017 अउ 31 अक्टूबर 2025 के बीच प्रतिष्ठान म आए हें। मंत्रालय ह केहे हे कि ये अभियान नियोक्ता मन बर न्यूनतम वित्तीय बोझ के संग उंखर पिछला रिकॉर्ड ला नियमित करे म घलो बड़े भूमिका निभाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ह किहिन हे कि भारत उत्पादन संचालित अर्थव्यवस्था के रद्दा ले ही विकसित राष्ट्र बन सकत हे। विकसित भारत बिल्डथॉन 2025 के उद्घाटन करत श्री प्रधान ह किहिन कि 21वीं सदी ज्ञान ऊपर आधारित सदी हे अउ भारत ज्ञान आधारित विश्व अउ अर्थव्यवस्था के अगुवई करइया हे। ए कार्यक्रम म चर्चा बर देश भर ले चुने गे विद्यार्थी मन संग वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले केंद्रीय शिक्षक विभाग डहार ले आज वर्चुअल संवाद करे गीस। एखर बाद महासमुंद जिला के शासकीय हायर सेकेंडरी स्कूल बेलसुंडा के दू झन छात्रा मेघना चंद्राकर अउ अहिल्या साहू ला घलो चुने गे रिहिस। ए नोनी मन डहार ले कार्यक्रम म प्रस्तुत प्रोजेक्ट एआई सेंसर कैमरा अउ लेबर स्मार्ट बैंड ऊपर आधारित हे, जउन ह श्रमिक मन के कार्यस्थल म सुरक्षा, निगरानी अउ सुविधा बढ़ाए म उपयोगी साबित होही। ये प्रोजेक्ट आत्मनिर्भर भारत, स्वदेशी नवाचार, लोकल फॉर वोकल अउ समृद्ध भारत के थीम ऊपर आधारित हे। बीजापुर जिला के भोपालपट्टनम थाना क्षेत्र म माओवादी मन डहार ले लगाए गे प्रेशर आईईडी म विस्फोट होए ले एक झन जवान घायल हो गे हे। मिले जानकारी के अनुसार सुरक्षा बल के टीम ह गश्त म निकले रिहिस, इही दौरान ये विस्फोट होइस। घायल जवान के इलाज हायर सेंटर म चलत हे, जिहां ओखर हालत ला खतरा ले बाहिर बताए गे हावय। कोंडागांव जिला म पेसा कानून के बारे म कामकाज के बारे म ग्राम नेवता म बइठका करे गिस, जेमा मौजूद पंचायती राज मंत्रालय भारत सरकार के संचालक रमित मौर्य ह ग्रामीण अउ ग्राम सभा सदस्य मन के संग चर्चा करत ग्राम स्तर म पेसा कानून ला लागू करे बर सामूहिक प्रयास के जरूरत के बात किहिन। ओमन ह ग्राम पंचायत विकास योजना अउ आदि कर्मयोगी अभियान म तैयार करे गे योजना के घलो समीक्षा करिन। ये मौका म उंखर मन संग मंत्रालय के पेसा सलाहकार प्रखर जैन घलो मौजूद रिहिन। 25वां राज्य स्तरीय खेल प्रतियोगिता के आयोजन कोरबा म करे जावत हे। श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह सीएससीबी फुटबॉल ग्राउंड म काली ये प्रतियोगिता के शुरुआत करिन। ये राज्य स्तरीय खेल प्रतियोगिता म प्रदेश के पांच ठन संभाग बस्तर, दुरूग, रईपुर, सरगुजा अउ बिलासपुर के खिलाड़ी मन भाग लेवत हें। 15 अक्टूबर तक चलइया ये आयोजन म क्रिकेट, तैराकी, हॉकी, वॉलीबॉल अउ वाटर पोलो के मैच होही। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म दक्षिण पश्चिम मानसून के विदाई कांकेर तक होगे हवय। मौसम विभाग के अनुसार राज्य के दक्षिणी भाग म बंगाल के खाड़ी ले नमी आए के सेती एक दू जगह म हल्का बरसा होए के या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। ए दौरान प्रदेश के न्यूनतम तापमान म हल्का गिरावट दर्ज करे जा सकत हे, फेर जादा परिवर्तन होए के संभावना नइ हे। इही बीच छत्तीसगढ़ म ए बखत मानसून के दौरान अभी तक 1211 मिलीमीटर औसत वर्षा रिकॉर्ड करे जा चुके हे। राजस्व अउ आपदा प्रबंधन विभाग के आंकड़ा के अनुसार प्रदेश म अभी तक बस्तर जिला म सबले जादा 1633 मिलीमीटर वर्षा रिकॉर्ड करे गे हे। उहें, बेमेतरा जिला म सबले कमती 554 मिलीमीटर वर्षा दर्ज होए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज दूसर दिन मंत्रालय म कलेक्टर, एसपी अउ डीएफओ कॉन्फ्रेंस म निर्देश दिन कि सड़क म अव्यवस्था फैलाए, चाकूबाजी अउ हत्या जइसन जघन्य अपराध म जीरो टॉलरेंस के नीति अपनाए जाए। बीजापुर जिला के भोपालपट्टनम थाना क्षेत्र म माओवादी मन डहार ले लगाए गे प्रेशर आईईडी म विस्फोट होए ले एक झन जवान घायल होगे हे। अउ प्रदेश म दक्षिण पश्चिम मानसून के विदाई उत्तरी छत्तीसगढ़ तक होगे हवय। अवइया तीन-चार दिन म मध्य छत्तीसगढ़ म घलो मानसून के विदाई होही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।